जीरो बनही हीरो। दोस्तों, यहाँ पे घनश्याम मिर्झा जी, जो कि मूवी देखे आए हे, तो मूवी के बारे में बातचीत करत हे। और दोस्तों, घनश्याम जी के ले शुरू होगे मया के कहानी, जो कि अमलेश नागेश जी के साथ में हे, ओकर वीडियो 50 दिन लगातार टाकीज में चलिस हे दोस्तों। ओकर बाद ले शुरू होगे मया के कहानी के बाद जीरो बनही हीरो मूवी लगे हे, तो ओकर बारे में बातचीत करत हे। संगवारी हो, नितेश कॉमेडियन जी आ गे, लेकिन मुंह काला काला चिपके। ए नितेश भैया, काबर मुंह काला चिपके हस गा? जय जोहार, जय जोहार। ए नितेश कॉमेडियन, नितेश भाई, नितेश भाई, जय जोहार। तो दोस्तों, नीलेश बंजारे जी आ चुके हैं। जय जोहार भैया। मूवी देखा आपने? ये देखे बर आए यार, देखे बर जाबो। आप मन पैसा उसा देहू त देखे बर जाबो भाई, टिकट बर पैसा नहीं यार। हमन सोच रहे आप मन के भरोसा जाबो करके। हाँ, मैं दे सकता हूँ, लेकिन मैं कटोरा दे सकता हूँ। 2 घंटा दो में बैठे लगे आप मन ला। अब देखो भाई। दो जन साथ में बैठबो नहीं। नहीं, मोला बैठे में थोड़ा दिक्कत है संगवारी हो। हाँ, मोर गोड़ में ये हो गया हवा, दमा प्रॉब्लम। हाँ, मतलब मूवी देखे नहीं हो, का बोलूँ यार। धन्यवाद। संगवारी हो, आप मन देख सकत हो कि ये करा ला पब्लिक मन मूवी देख के निकलत हे और सबके रिएक्शन का है वो। अरे भाई, अरे एसके गजपाल जी। दोस्तों, सीरियसली यार, बहुत ज़्यादा हाउसफुल हो गए हैं और सब पब्लिक मन अभी निकलत हे एकरा ला। वो साइड हीरो मन भी है, तो वो साइड भी जाहूँ। अब आप पूछथन दोस्तों, एक एक झन से कैसे लागिस मूवी है। कैसे लागिस भैया हो? तो दोस्तों, सब जगह यहाँ पे बहुत अच्छा लगिस, बहुत अच्छा, बहुत अच्छा लगिस। आप देख सकते हो, सिनेमा हॉल से सब मूवी देख देख के तो आवा बातचीत करथन। कैसे लगिस उनके रोल, कैसे लगिस? दाई, दाई, कैसे लगिस मूवी? बहुत अच्छा, सुपरहिट होही। ए, क्या बात है, सबके सब कहा सुपरहिट होही करके। संगवारी हो, सबके सब कहा थे, सब सुपरहिट होही सबसे। चला, एक बार जोर से बोला, जीरो बनही हीरो। का अच्छा लगिस गाना, एक्टिंग का लगिस किशन सेन, पूनम साहू मन का कैसे लगिस? बहुत बढ़िया, बहुत अच्छा। तो देख सकते हैं, पूरा निकला। का बोला, का बोला, का बोला? भाई, ईमान से पूरा हाउसफुल हो गया। ये दादा, ये अब देखो कैसे आ रहे थे यार। एक बार, एक बार, एक बार। कैसे लागिस जी? कैसे लागिस भैया पिक्चर? सुपरहिट होही? का चीज अच्छा लगिस तोला? Acting, music? मोला तो म्यूजिक मन मस्त लगिस हे। अच्छा, ठीक भैया, धन्यवाद। ए, दाई वालों का आए मूवी देखे ला। कैसे लागिस जी? का चीज अच्छा लगिस? मूवी के गाना, एक्टिंग? अच्छा, ठीक, धन्यवाद। त संगवारी हो, वीडियो यहीं पे खत्म करत हूँ। बहुत झन से मिले, बहुत झन से बातचीत करे और जितना झन से मिल पा रहे तो उनसे बातचीत करवा मिला हूँ आप मन ला। वीडियो आप मन ला कैसे लगे, नीचे कमेंट करके जरूर बताओ। अगर आप मन ये मूवी देख डारे हो या फिर देखने वाला हो तो भी कमेंट करके बताओ। देख डारे हो तो कैसे लगे दोस्तों, वो भी कमेंट करके बताओ। मिलथन ऐसे नवा वीडियो में। जय जोहार, जय नीलेश बंजारे।